भरत पूछस के कैसे कहाँ गईले राम हो। भरत पूछस के कैसे कहाँ गईले राम हो। कहाँ गईले राम कहाँ हो भैया लक्ष्मण। कहाँ गईले राम कहाँ हो भैया लक्ष्मण। कहवा गईली हमरो सीत भौजाई हो। भरत पूछस के कैसे कहाँ गईले राम हो। भरत पूछे के कैसे बन गईले राम बने हो भैया लक्ष्मण। बन गईले राम बने हो भैया लक्ष्मण। बनहि गईली तहरो सीत भौजाई हो। भरत पूछे के कैसे कहाँ गईले राम हो। भरत पूछे के